कतका बेर होगे देखत हँव, ओ खुसियार ल चूके परे हस, तोला कहीं चीज के चिंता फिकर नइ हे। जा, टूरा कतका बेर होगे गे हे, 4 बजे के, अउ रात के बेरा होगे, जा खोज के लान पहिली टूरा ला। अइसे चिल्लावत हवय, जनो मनो मैं भेजे हँव टूरा ला। अब वो कहाँ गे हे, का करे हे, मैं का जानहूँ ओला? दिमाग ला खराब कर देथे। जा खोज के लान पहिली। जात हँव मैं खोज के लात हँव। दिमाग ला चाट के रख देथे। वाह रे दतनी बोर, 4 बजे ते घर ले निकले हवस, हमन परेशान हो गे, टूरा कहाँ हे, कहाँ हे कहिके, अउ तिहाँ घूमत हस ते। ए! तेरे नाम का कुत्ता पालूं? कस रे? ते अपन बाप के नाम के कुत्ता पालबे रे? वो संगवारी जगह गे रहेंव, ओकर घर में टीवी देखे बर, त मिथुन चक्रवर्ती के पिक्चर चलत रहिस हे, तेमे किहिस हे। अरे टीवी देखइया, दुनिया ह टीवी में बिगड़ गे हे। चल घर। हाँ! ये मजदूर का हाथ है कातिया, लोहा पिघला के इसका आकार बदल देता है। ये रोटी खून पसीने की कमाई की। अगर ये 2.5 किलो का हाथ अगर किसी पे पड़ गया ना, तो आदमी उड़ता नहीं, उड़ जाता है। आई बात समझ में? दादा गो। दादा। अरे सनी देओल के औलाद, चल घर डाल। दिमाग ला खराब कर। नहीं दादा, नहीं दादा, अपन गली गलवा मारथे, अउ अपन हलान चिकरी तनी तनी के करत रे, भारी के एकदम मारत मारत लेगे रहिथे। एकदम महर महर महकत हे। का साग हरे वो? कुकरी साग रांधे हँव, कुकरी साग। आहा, कुकरी साग। चुप तो रहा, पड़ोसी घर के कुकरी हे, तेन अंगना म आही, तेन मुरकेटे हँव। अच्छा, ठीक करेस। अइसे करबो वो, एक कन कुकरी साग। लइका मन कहूँ जान डरही, त हमन ला खाए बर घलो नइ मिले। लइका मन सोही नहीं, तहन चुपचाप दुनों कन दबाबो। हाँ। हाँ। ओकरे पाय तोला कलेचुप रहा कहात हँव। कहूँ लइका मन जान डरही, त हमन ला एको फोर नइ मिलही। सही कहत हस। अउ काली जुवार के ना, मैं मउहा के लाए हंव, तेन ह बचे हवय, कुकरी ल खाबो अउ दारू ल पीबो। एको चुरवा देबे जी, का हे ना, कमात कमात गोड़ हाथ ह पिरा जथे, थोक बहुत दे देबे। एक ठन शरत में तोला एक चुरवा दूहूं। ओ का? मोर गोड़ हाथ ला दबाबे, सरसों के तेल लगाबे, तब तोला मैं एक चुरवा दूहूं। ठीक हे, तोर गोड़ हाथ ला किथस, तोर तो अकेला पके गला ल घलो दबा देतेंव। कुछु केहे का वो? सरसों तेल ला गरम करके मालिश करहूं का? दाई चुरिस का वो, भात दे ना वो, भूख बिक्कट जोर होगे वो, भूख लागत वो, मैं फेर काहीं कुछु मैं खा लूं वो मैं। रहा बेटा, एक कन बाचे। फेर एक कनिक बाचे का? चुरिस का वो? भारी उधवा मचे, थोकन दम धर। कइसे दम धरंव? कोन जन कब के कुकरी खान, हमला सुरताच नइ हे। दाई वो, दाई वो, भात दे ना वो, भूख लागत वो, का साग हे वो? चुर गे बेटा, अउ तुमन तो बड़ी साग खाव नहीं, बड़ी साग रांधे हों, त तुंहर मन बर चटनी पीसे हों। ले चल बइठ, मैं दूहूं खाए बर। जल्दी, जल्दी दे वो दाई, जल्दी। ले चल, चुप बइठ, अउ लइका मन सूत गे, अब दूनों झन कुकरी ल दबाबो। हाँ, कुकरी खाबो अउ दारू पीबो। ले चल निकाल। हाँ, ले रे, बइठ। निकाल। लइका मन सो गे नहीं वो? हाँ, सो गे। हाँ। समधी महाराज, ए समधी महाराज, अरे हावव धन नहीं घर में जी? समधी महाराज, ए समधी महाराज, अरे हावव धन नहीं घर में जी? ठौका खाए बर सांकरी ल कोन हलाथे वो? कोन जनी, कोन ए ता, बने सुर लगा खान घलो नहीं दे। एक तो लेहे दे के आज कुकरी साग रांधे हंव। अइसे करते हैं। कोन हरे, तेला तैं चुपचाप देख, अउ मैं नहीं, एक कुकरी ला बितरा के रखत हंव। हाँ, ये सबो सकेल, मैं खोलत हंव। जा, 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 जा। देखत हंव कोन ए। अई, समधी महाराज, ले, पाँव परत हंव। आवा भीतरी डहर। आज एला मुड़ाए बर रहिस। अरे, समधी महाराज, आवा, आवा, बहुत दिन में आए हवव। अउ कुकरी रांधे हन, तिही दिन झपाए हवव। का कुकरी, कुकरी कहिथव समधी महाराज? अरे कुकरी नहीं कहत हों समधी महाराज, रात बिकाल के आए हव, त कुकुर मन भूंकत थोरे रहिस हे कहत रहे हों। अरे नहीं, नहीं, अरे कुकुर उकुर ह नहीं भूंकिस हे। हाँ। अब ये तो तुंहर बेटी ह काय काय जोरे रे भाई, एला भीतर आवा। ले समधी महाराज, बइठव, मैं आप मन के व्यवस्था करत हंव चाय पानी के। हाँ, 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 हाँ। हमर दारू कुकरी के प्लान ह चौपट हो जाही तइसे लगत हे वो। अतेक दिन बाद में मैं समधी महाराज के घर आए हंव अउ मोर संग में बइठे ल छोड़ के वो भीतरी डहर खुसर गे। राह देखंव का करथे तेला। काबर प्लान ह चौपट होही? हमन ह भात ला खा रहे हन, कि कलेचुप सुता देबे ओला, अउ संग में तहूँ सुत जाबे। हाँ, मैं ह एती सोहूँ, तहन अपन कुकरी ल खाही अउ दारू ल ढरकही। चुप तो रहा, लबलबहा, बीच में लप ले मार देथस। पहली बात ला पूरा सुन ले। ले सुना। बात अइसे हरे, तेहा ओ समधी महाराज ला कहिबे, आधा रात के आए हस, हाँ। अउ हमन खा पी के मांज धो डरेन कहिके, हाँ। अउ कलेचुप सुता देबे, हाँ। अउ संग में तहूँ सुत जबे। हाँ। अउ नहीं, तेहा अपन गोड़ के अंगठा में रस्सी ला बांध लेबे, अउ आधा रात होही ना, हाँ। तहन ले मैं रस्सी ल तीरहूँ, हाँ। तहन ते चुप उठ के आबे, तहन दूनों झन कुकरी ल मस्त अउ दारू ल दबाबो। एक नंबर प्लान करत ह। है नी? हाँ, दिमाग तो ते अच्छा लगा ह। त सुने, मैं जावत हवं अउ समधी महाराज ला सोवात हवं। आधा रात कन तहन मोर रस्सी ल तीरबे, तहन दूनों के मस्त कुकरी ल दबाबो। अच्छा, तो ये बात है। वाह, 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 वाह। ए, समधी महाराज, अब आप मन तो हे बाहर रात बिकाल के आए हव, अब कोन जन कब भात बासी हवे धुन नहीं तेले। अब बपरी ह हमर घर के दिन भर काम करे हवय, फेर कहूँ रांधे बर कहूँ त कहाँ ओहा झंझट करही। तेकर ले अइसे करो समधी महाराज, आज मस्त चार पहर रात ला सूत जाव अउ बिहनचा कर नहीं दू घाव पुरतन खा लूहू। नहीं बनही? बनही, काबर नहीं बनही समधी महाराज? बन जाही नहीं? ले, काहीं नहीं होवय। अब यहाँ रात बिकाल के कहाँ परेशानी हो, है नहीं? हाँ। ले, बन जाही, बन जाही। हाँ, हाँ, हाँ। ले चलो तो फिर आराम करबो। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? चलो, चलो। ले चलो। हाँ, हाँ। ले आराम करो समधी महाराज। हाँ, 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 हाँ। आपो मन का है थक बीत क्या भाई? हाँ, हाँ, हाँ। ले बाबा। कोन जन कतका बेरा हो गे ते, अतका बेर ले रस्सी ला हमर घर डोकरी खींचे नहीं हे। हमर घर बाई के नींद थोरे पर गे, रहा एक कन जाग देखना चाही। No, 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 no. ओहो, कैसन तुंहर घर में बम मच्छर हे समधी महाराज? अरे। ए, समधी महाराज, तो तुमन नींद में रेंगे रेंगे का आदत हे का जी? बड़ा साले। No, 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 no. कइसे धान पान लुआ गे समधी महाराज? चल दई, मंगलू के बाबू ला अब उठाहूं, समधी महाराज सो गे होही। समधी महाराज सो गे नहीं? रहा, मैं लाइट ला बारत हूँ। रहा, रहा, लाइट ला झन बार। ते हा कुकरी ला, समधी महाराज अभी बने सोवत हे। जा ला तें कुकरी ला। ले, मैं लानत हंव। No, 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 no. कुकरी खाहूं दारू पीहूं, कुकरी खाहूं दारू पीहूं, कुकरी खाहूं दारू पीहूं। कुकरी खाहूं दारू पीहूं, कुकरी खाहूं दारू पीहूं, दारू खाहूं कुकरी पीहूं, कुकरी खाहूं दारू पीहूं। कुकरी खाहूं दारू पीहूं, कुकरी खाहूं दारू पीहूं, कुकरी खाहूं दारू पीहूं। अरे, बेरा ह पंगपंगा गे तइसे लगत हवय। अरे, मंगलू के दाई ह सुध भुला गे तइसे लगत हवय। रस्सी ह त मोर गोड़े म बंधाय हवय। ए कुकरी ह सबो बसिया जही, अउ मउहा के पूरा उतर जही। रहा, जाके देखना चाही। ए, मंगलू के दाई, ला वो कुकरी साग ला, ला। कुकरी साग ला? रात कन खाए तोर शौक नहीं बुताय, अउ कुकरी साग मांगथस, कहाँ कुकरी साग लान के दूं? कुकरी साग? कुकरी साग ला मैं ह खाए हंव, अउ मोला खुदे सुरता नहीं हे। रात कन खाए तोर शौक नहीं बुताय। मैं ह कुकरी खाए हंव। ओ दे, ओखरे सेती केहेंव, सबो मउहा ल मत पी, मत पी, सबो दारू ल मत पी। अब चढ़ गे ना, उतरे नहीं हे। मउहा के ल मैं पिए हंव? नहीं, पड़ोसी आके पीस हे। कुकरी ल मैं खाए हंव, मउहा के ल मैं पिए हंव, अउ मोला खुदे सुरता नहीं हे। वाह रे लबरी, अपन हा जतका कुकरी रिहिस हवय, ततका ल खा डरे हवय, अउ जतना कन मउहा के रिहिस हवय, अउ ओला पी डरे हे, अउ मोला उल्टा पुल्टा कहत हे। अच्छा, नहीं, पड़ोसी आके पिए हे। देख ले, मोला चुपचाप सोवा दिस अउ सोवा के मार अपन जतना कन कुकरी हे तेला दबा दिस अउ जतका मउहा के रिहिस हे तेला पी लिस, मार ढोकोल ले अउ मोला कहत हस तें हा। नहीं, तें नहीं त कोन पिए हे? कोन ह पिए? तें पिए हवस। मैं ह पिए हंव। त कोन पिए? तें ह पिए हस। देख ले। अच्छा ये बता, मैं ह पिए हंव, अउ का करे हस तें हा? का करे हंव? तोर गोड़ हाथ ले मालिश करे हंव, तोर मुड़ी ले मालिश करे हंव, अउ का करे हंव? मोर गोड़ हाथ में तेल लगा हे? हाँ त? त मोर हाथ गोड़ ह कइसे एकदम खड़बुसरा दिखथे वो? आ दे। मैं हाथ लगा हंव तेल ला। तो कैसे खड़बुसरा दिखथे आज? मैं का जानहूँ? आजकल तेहा एकदम लबरी हो गे हवस तेहा। मैं लबारी नहीं मारूं। लबरी हो गे तेहा। ते लबारी मारत हस। गोड़ हाथ ला चपकवा ले हस, मार मालिश करवा ले हस, अउ नहीं कहत हस। सब काम ला ते छोड़, जा ते चाय बना, मैं समधी महाराज ला मैं उठा के आवत हूँ। अब ते कुकरी ल खास ते खास, दारू ल पियस ते पियस, फेर कम से कम मोला चाय ल पिया दे, मैं समधी महाराज ला उठावत हूँ। ए ले जा। अरे चल ना, कतका बेर ले सोबे जी समधी महाराज, चाय पानी पी ले चल। अरे उठ ना जी। ए, समधी महाराज। हैं? अरे, एहा कैसे दारू पिए कस मार गोठियावत हवय? भइगे, मंगलू के दाई कहत रिहिस हवय, मोर हाथ गोड़ में तेल लगाहूं कहिके, कुकरी ल मोला खवाहूं कहत रिहिस हवय, मउहा तेल पियाहूं कहत रिहिस हवय। समधी महाराज ला मैं देखत हंव, सब चीज मोला समझ में आ गे दादा। समधी महाराज ला कुकरी ल खवाए हवय, समधी महाराज ला मउहा तेल पियाए हवय, अउ समधी महाराज ला तेल ला चुपरे हवय, मार ओकर गोड़ हाथ ह चिक्कन चिक्कन दिखत हवय। ए, चल समधी महाराज। समधी महाराज, हैं? तेहा कैसे एकदम डकारथस, ते तो एकदम भूखे प्यासे सो रहेस ना? भइगे समधी महाराज, अब काला बताबे। हाँ, मुंह घलो एकदम महकत हवय। ए मंगलू के दाई, ए मंगलू के दाई, अरे कहाँ गेस वो? का हो गे? काबर अतेक चिल्लात हस कथों मैं? भोरहा हो गे वो। काय भोरहा हो गे? मैं तोर बर चिल्लात रहे हूँ कुकरी खाए कहिके, तोर बर चिल्लात रहे हूँ मउहा तेल पिए कहिके। आज समधी महाराज ला देख ना, नोट नीट ले हवय, पेट हमार दमदम ले हवय, मुंह महकत हे अउ डकारत हवय। कैसे? अब तें ओला खवा हवे रात कन भोरहा में। त मैं हा त रस्सी ल तीरहूं केहे रहूं, त रस्सी ल तीरे हूं। रस्सी ल तीरे हस? त? ए दे, अब मोर समझ में आ गे। जैसे मोर कहूं नींद परिस होही, समधी महाराज हा मोर रस्सी ल खोल दिस अउ अपन में बांध दिस होही। अउ ते भोरहा में रस्सी ल तीरे होबे, रात कन मा डपट के खाए हो। तभे हरे, लाइट ल झन बार किहिस तेन हा। ए दे, अउ तेल तक लगा हस वो? हाँ हो, तेल ला मालिश करे हूँ, गोड़ हाथ में बने चुपरे हूँ, मुड़ी कान में बने चुपरे हूँ। ए दादा। ए समधी महाराज, सुन मोर डहर ले। का हो गे दादा? देख समधी महाराज, हमर छत्तीसगढ़ में मेहमान ला भगवान समझथे। समझथे तो। हैं? हाँ। गांव के रहय, दूर दराज के रहय, चाहे परदेसिया रहय, कोनो भी मेहमान आथे नहीं, हाँ। तो मेहमान ला भगवान के दर्जा दिए जाथे। देथे। सही बात। है नहीं? हाँ। अउ आज तुमन हा वो मेहमान के, वो भगवान के अपमान करे हो। सही बात है समधी महाराज। हैं? हाँ। तुम दोनों परानी मोला भूखा रखे के चक्कर में रहे हो। हाँ। लेकिन वो परमात्मा के खेल ल देख। सही बात है, हाँ। हैं? आज तुंहर पेट के भोजन ह मोर पेट में आगे। कहे के मतलब ये है समधी महाराज। हाँ। हमला कभू भी कोई भी हमर घर में मेहमान आवत हे, हाँ, हाँ। ओकर बने आदर सत्कार करना चाहिए। सही बात कहा तो, हाँ। लेकिन तुमन ह अपन लालच के में जाके ये दे डूबे ह। गलती हो गे समधी महाराज। कतका बड़े गलती होइस तुंहर मन से। हो गे, हो गे, हाँ। त मैं एक ठन बात कहूँ समधी महाराज। ले बताओ भाई। आज के बाद तुम दोनों झन ल कहत हंव मैं ह, कभू कोनो परदेसिया आवत हे, हाँ। अरे अपन पड़ोसी घलो आवत हे, हाँ। ओला भगवान बरोबर मानो। अब अइसन दुर्व्यवहार अइसन बुरा विचार कभू दिमाग में मत लावा। गलती हो गे समधी महाराज। ले कइसे करबे, लेकिन वो परमात्मा ह देखा दिस नहीं। देखा दिस, हमर करनी फल देखा दिस। त भूल के भी अइसन गलती तुमन कभू मत करहू भाई। हव समधी महाराज, आज के बाद में हाँ, जेन भी हमर घर सगा आही, ओला मैं भगवान के रूप में देखहूँ। काबर हमर छत्तीसगढ़ ह खुद भैया अतका दयालु हवय कि कोनो परदेसिया आथे, ओमन कहूँ पानी मांगथे, त हमन ओला पानी के जगह म भात ला देथन, पसिया ल पियाथन। लेकिन आज मैं हा अपन स्वयं के समधी ला भूखा रखेंव, आज ओकर मोला नतीजा मिल गे, फल मिल गे। मैं हा माफी मांगत हूँ। अरे नहीं समधी महाराज, भइगे, भइगे, होगे, होगे, कइसे करबे अब? ये गलती अब दोबारा नहीं होवय। बस उहीच ला कहत हंव मैं हा भाई। हाँ समधी महाराज। भूल के भी अइसन गलती दोबारा नहीं होना दोबारा नहीं होय समधी महाराज अब। है नहीं भाई? नहीं होय, नहीं होय। हाँ, हाँ। ले ठीक हे फिर। हाँ।